नमस्ते, प्रणाम और दिल से थैंक यू रउआ सबके कि रउआ लोग इतना प्यार और आशीर्वाद रिश्ते के देहनी कि जितना भी हॉल मालिक से हमरा बात भइल, डिस्ट्रीब्यूटर से बात भइल, जे भी बा वो सिनेमा से जुड़ल जितना भी लोग बा, जितना लोग से हमरा बात भइल, सबके जुबान पे यह बात रहला कि केजीएफ के जवन इनिशियल रहे बाबू, वो इनिशियल लोग के प्यार जवन केजीएफ के मिलल बिहार में, वह प्यार आज फरिश्ते के मिलता। तो दिल से प्रणाम। आनंद मंदिर से लेके छपरा से लेके हाजीपुर से लेके सीतामढ़ी से लेके मोतिहारी तक, इनके से आपके पटना के बीना सिनेमा, हर जगह से एगो इतना पॉजिटिव और यह प्यार हम चाहता नहीं कि वो लोग हर दिन दी, हर रोज़ अगर यह प्यार मिल गई ना, ज़्यादा से ज़्यादा 4 सप्ताह ये प्यार और आशीर्वाद रहो सबके जे भी देख ले बा, लागत है कि ना ये बेहतर सिनेमा बा, परिवार के साथ देखे लायक बा। तो प्लीज़ रउआ सभी देखिए करा के, रउआ लोग अगर एक बार देख लेनी ना तो सच कहता नहीं कि भोजपुरी के कायनात रउआ सब बदल सकीले। आज आनंद मंदिर के गेट तक ले टूट गई है। एगो वीडियो आई रहा हमारा लगे, देख के अच्छा लागल है, ठीक बार नुकसान भइल, लेकिन पहली बार आज एगो साउथ फिल्म के केजीएफ के तरह ओपनिंग माने बहुत दिन बाद हमके लागत है 4 से 5 साल बाद ऐसा दृश्य भोजपुरी सिनेमा के देखे के मिलल बा, भोजपुरी एक्टर के देखे के मिलल बा, भोजपुरी डायरेक्टर के देखे के मिलल बा। आई सब रउआ सबके प्यार और आज लोग साबित कर देनी कि अगर बेहतर सिनेमा केहू करी तो अभी अपन भोजपुरी के जनता अभी लुप्त नहीं भइल। भोजपुरी के जनता आज भी जागल बा, अगर बेहतर सिनेमा हुई तो ओकरा खातिर वो सब अपन दिलो जान लगा दे कि हाँ हमनी के एगो बड़ा स्तंभ खड़ा करे के बा।